अरे भाई आइबा आइबा का भइल बा आइबा अरे मरे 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 रे बजी का भइल बा हो पुलिसवा दोहरा दलस का होता है बाबा हो तेरा के दोहरा दलस पुलिसवा हो अरे बाबूजी हो ये तो बड़ा दिक्कत हो गई हो चल तेरा के इलाज करा बाबूजी हो हम ही तो बानी एगो तार सहारा और ही भाई सब सरवा दोगला बड़ा सा बाबूजी हो ले चल तने आज तारा के दवा कराओ ए बाबूजी एगो तो तार अंगुरी टेढ़ बा तू मुंह में घुरस ले जाता रहा सीधा करो अंगुरी तोहरो देह कमजोर हो गए फालिस मार डाले बा का भइल बा हो का भइल बा हो बे भैया का भइल हो बाबूजी के अरे जो ना बाबू फारूक के बोलरवा बोला लेबे कि बाबूजी के गोरखपुर लेके चले पड़ी बाप रे बाबू जाता हमार बाबूजी अब ना दी हो अब चल तनी बोलेरो लेके आवे अरे बाप रे बाप ए भैया जाता नहीं हम बोलेरो ले आवे हो फारूक डॉक्टर के जा लिया के आओ बाबू जा सुता बाजी सुता लेके आओ तो फारूक डॉक्टर के गाड़ी बाबू अरे का भइल बहू हमरे घर बा अरे बाबूजी हे भाई का भइल बहू अरे तारा तो घुमला से सांस नहीं खे बाबूजी के फिर पुलिसवा दोहरा दल का हो बाबू अरे तू तो बाबूजी की सेवा करता रह तहार मेहरारू घर में काला नागिन बन के सबके दसत फिरतिया जाके देखबो हाला का कोइले बिया वही पर से हाला करती है तू जा हाला के ले बिया हम बाबूजी के हम तनी सेवा कर लेते बाबूजी हो जइया से तू बेचले बड़ा बकरी तइया से फालिस मार के तारा के बना देले बा लकड़ी ए बताओ ना पैसो बकरिया वाला कहां धइले बाड़ो अरे बाप रे बाप जइया से बुरबा के फालिस मरले बा हमरा तइया से ससुर गलत इशारा कर रहल बा भगत देल बा ई बुढ़ारी में चाचा मेरे सर में इतना दो लगा सा मेरा दादा का ढंग तेरे से ठीक नहीं उसको हला हम जहाँ रहते ना तो ड्राइवर का भी ठीक करा दे रहे थे पिया तनी कम पिया ना तो छेरा लगा दादा आप तो पानी पी बोला जा तनी माइला के लिया है बैठ के खा लिया बूढ़ बाटे घर में कि बाप रे बाप रोग तो देख के हमरा दिमाग में रोग हो गइल बाटे ई पदनु बारे तो खाली अपना बाप में लागल रहता रे आवस पहले घरवा में हमारू हो पारो कहां भी हम होगी लौकत नहीं खे पारो ये हमार जान ये हमार राती जाई अपने बाप के गाय में समा जाई ओई तरह से बिहाने से लागल बन अपना बापे में ये पर आइल बनी हमरा लगा चुनाए पारो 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 मन तो करते कि उनकर खुमरिया तोरे पर झाड़ दे पदनु अरे बुझाता हमर मौगी की सियाली ये कारी मौगी से मनाओ पड़ी अब लागता हम अरे देखा ना दूध मलाई बिस्कुट ले आइल बनी अपना जान के खारो अरे देखा ना वो दूध मलाई बिस्कुट ले आइल अरे मुंह खोला ना तेरा मुंह में डाल दी लेबू पारो खा लेबू ए सुनी ना अरे बाप रे बाप रोगो मुंह खोली ना मुंह में डाल दी खाई रोगो चबाई बाप रे बाप अरे बुझाता रसगुल्ला लगता होता अरे हम जानता नहीं सब मर्दन के मौगी के हाथ से जब खियावल जाला नु तो ओकिन के यही लागेला अगर खिसिया जाता रू अरे दूगो भाई हुआ से तो अरे हुआ से हमनिए के बेटा पतोई बानी जा चलो ना बाबूजी के सेवा सत्कार कर लो ठीक बा सुनी ना एगो हमारा मन में को ख्याल आवत है चली हम बाबूजी के लगे बताओ तनी हमेशा के तरह सेवा वाला काम बंद हो जाए चली चलो ना अरे बाप रे बाप बुझाते कि बाबूजी की बीमारी बढ़ गइल बा हां देखी ना बाबूजी करो तनी अरे बाप रे बाबूजी ए बाबूजी उठ के बैठो अरे उठा के बैठाई अरे बाप रे बाबूजी के देख कर याद आइल बा ए बाबू हां बाबू हां बाबूजी पुरानका पेटिया में हां कागज बाटे जेबो ले आइबो बाबू ले आओ ले आओ अरे बाबूजी हाँ और हम कम सेवा करी ले अरे बाबू बहुत सेवा कर ली बहुत सेवा हमें हाथ हटाई बाप रे बाप रउआ के जब से फालिस मरले बा तब से ना जाने केने केने हाथ को देता नहीं ए बाबूजी रउआ के जब से फालिस मरले बानू तब से हम रउआ हूं के खाना नहीं खी खात एकदम हो गए बन तनी सूख के लकड़ी पहले रहनी बोरा अब हो गए बनी एकदम डोरा ए बाबूजी आई कपिया लिया देनी हो लिया देनी ए बाबू लिया डालो तो का खोल का ए बाबूजी इमे तो खेत के कागज लौकता हो इमे तो खेत के स्टाम्प लौकता हो ए बाबू खेत के कागज हुआ ए सुनी ना अरे बाप रे बाप
हे बुढ़वा के मर गए के बाद 3-3 गो हिस्सेदार हो जाई हसन। एगो काम ना करी, ए बुढ़वा के अंगूठा पर ले ली, आई बुढ़वा के मुआ दिहल जा जन्नी, और ओकरा बाद से हमनी के ओएस कइल जाई, चानी काटल जाई, कौनो फायदा सेवा करत नहीं के। हमनी के दुनू पे कते मिल के आई बुढ़वा के सेवा करत नहीं जा। ठीक कहता रूपारो, तुम शुभ काम में देरी का ले आओ, कजरावटा लगाओ बुढ़वा के निशान। अरे कजरावटा कौन जरूरत बा, हई देखी हई एकरा से बढ़िया कजरावटा बा। अरे बुढ़वा के अंगूठा ले, अंगूठा ले लगाओ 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 हाँ। के निशान। अरे लगवाओ पालो, निशान लगवाओ, देरी का शुभ काम में। अरे बाप रे बाप, 3-3 गो हिस्सेदार हो जाइए सन ये बुढ़वा के मारला के बाद। लगाओ रे पागना लगा। अरे एक जगह और लगवाओ रानी, 3 जना के हम ऐश करे देव। अरे हमनी के निशान लगवा लो जा। अरे वो काम ना हो खो, बढ़िया उपाय हमारे दिमाग में आवता। बुढ़वा के राम राम सत्य है कह दिहल जा। राम नाम सत करे दू। हाँ हो रउआ नु कहिले कि हम होशियार ना होई, हम होशियार हई ना। देखी हे जो अंगूठा के सन लगवा लो नी बुढ़वा से। अब हमनी के दोनों जना ऐश कइल जाई और 2 जना भीख मांगी लो। अब एकरा के करी उपाय। आज दबाओ दबाओ तको तनी अरे हमार दवाई छोड़ दे रानी, रानी छोड़ दे। हमार बाप फोन कर दे, फिर हम तकले बानी रवि रही तो लोग से कही खत्म। ए अब बुढ़वा मर गइलन। ए रोई रोई खेला करी। हाँ रे हमर बुढ़ा अरे हमर बाबूजी, अरे बाबूजी छोड़ के गइलन दादा। अरे अरे रोलन के टेंशन हमनी का करनी जा। अरे बुढ़वा काहे मर गइल रे बुढ़ा। भैया ए भैया बोलोरो लेके आ गनी द्वार पर हो। बाबूजी का हो गइल हो? बाबूजी मर गइल का? बाबूजी बाबूजी मर गइल का हो? का हो बाबू? पापा नु बड़ी कसाई कर ले का भइल बेटा? केस खातिर नु जबरदस्ती दादा के अंगूठा लेके मुआ दुला सो जात के चला चाचा। हम यही से अपने आंखी से लुका के देखनी है कि दादा के निजात के मुई लात। हनी ऐसन पापी या तहनी ऐसन एती घटिया आदमी क्यों नहीं खे। हमारा बाप के तनी के मुआ दलस एगो जमीन के खातिर अंगूठा लगवा के तनी के। तहनी के इतना पापी दुनिया में केहू नहीं खे कि बड़ तनी मनी धन के लालच में हमारा बाप के जिंदगी से तनी के उठा दलस बाबू रे तहनी के नरको में जगह नहीं मिली। अरे सब ये कइले अरे बाबू इनकरा के तो देख भैया, बाप के ये दांत के मोहलत सी है। देखो भैया के घर में से पहले बाहर निकालो। अरे निकाल रे। अरे कैसे धन के लालची केहू के बहुत ना होखे। घर में से बाहर निकल पहले। छोड़ दी बाबू। घर में से बाहर निकालो। निकल से हमरा निकल से मेरा बिजौना घर में रही घर का बर्बाद कर दी। निकल जाओ हमरा नजर के सामने से। एक एरिया में मन दिखाई दिए, गांव में मन दिखाई दिए। आज के बाद से गांव में नजर मत आइए ना तो मार के तोर गोल काट लेबू।